आज फिर मोर एक नया वीडियो आत हे। आज मैं गे रहेंव गैस भरवाए बर, गैस भरवाए बर तो गे रहेंव, गैस वैस सबो भरवा रहेंव जी। अब उहाँ ले टंकी तो फुल हो गे, गैस टंकी ह। अब वापसी जइसे होत रहेन, बीच रास्ता म हमर गाड़ी के टंकी खाली हो गे जी। ए दे, पीछू डहान ले ए दे भाई पेलत हे। अबे बने पेल ना रे। तेकर झाड़ में लेगा था। अरे बे, बकना नहीं है, बकना नहीं है, गाली वाली नहीं देना है। ठीक है। हाँ, वीडियो हा एहम जाथे। यूट्यूब में। यूट्यूब में जाथे, हाँ। पेल, पेल, पेल। दबा बल्लू। तो समझ नहीं आए, गाड़ी एवरेज नहीं दे यार, साले काली तो डला रहे होगा 100 रुपया के। खून पियत तइसे लगथे मोर गाड़ी ह तो, पेट्रोल नहीं पियत हे। पेल, पेल, ले पेल ना रे। अब देख सकथो कइसे पेलत मस्त, पीछे डहा गैस टंकी रखा हे। हफर गे लड़का ह गा, महूँ हफर गेंव। हाँ, बैठे बैठे। हाँ, बैठे बैठे हफर गेंव मैं। त सोनू कुछ कबे उ? बाल वाल ह छिदिर बिदिर हो गे। अब वतक दे ले लड़का ह चलात रहिस गाड़ी ला, पेट्रोल उड़की तहन मोला धरा दिस, मैं कहेंव बनेच हे, कम से कम बैठे बैठे तो पेलही। मंजिल करीब हे त पेल ना गा, चल ना। वाह। ढकेल, ढकेल, चल, चल, चल। वाह, मोर पारी नहीं आए भैया। चल, चल, चल। आज मोर दूध भात हे कहते। दूध भात हे, मैं आज नहीं पेलों। आज मोर पूरी भात, बरा भात। बरा भात हे? इतर भात। तो मोर 56 भोग वाला भात हे। 112 भोग। 112 भोग। ढकेल ना भाई जल्दी यार। अबे बेइज्जती हो जी, वो साले स्कूल हे, लड़की मन निकला साले हे। लड़की वड़की कब, हाँ ना, एकदम से अच्छा नहीं लगे। अब छत्तीसगढ़िया मन के तिसने तय, कभी मुँह ले आंवरा धांवरा निकलना हे साले, जरूरी हे, है नहीं? भात बासी हे साले। बे ते तो ये बकथस काबर तबे ते समझ नहीं आए साले। हमला शरम लाग गे ओकर जाके। अरे, आरती, I love you. YouTube में डालूँ बेटा, देख लेबे। मोर बहू? कोन हे मोर बहू रे? हाँ, चल, चल, पेल, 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 ढकेल, ढकेल। बाहर पहुँचे संगवारी हो घर, काबर वीडियो ला आधा बीच में रोक दे रहे हों, बनत नहीं रहिस यार मोबाइल पकड़े बा, त वही जगह ले वो अपन कहानी बतात रहिस हे लड़का ह, अपन जैसे भी हे, का बोलथे, गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड बोलत रहिस हे कि तोर बहू हरे अइसे कहिके। त अब का हे, ओती ल धक्का लगात रहिस हे, अब मैं तो एक हाथ में गाड़ी पकड़े रहे हों, एक हाथ में मोबाइल पकड़े रहे हों, त बनत नहीं रहिस मोला। त वीडियो ल उही जगह रोक दे रहे हों मैं। वही तब भी घर पहुँचे हों संगवारी हो, हालत खराब हो गे जे टंकी हे भराए भुरी वाला, गाड़ी के टंकी ल घला फुल करवा हों। Oh my God! हमर गांव में पेट्रोल मिल जाथे त बन जाथे, नहीं तो फिर लेंगात लेगे लगतिस वतक दूरिहा, 5-6 किलोमीटर। त संगवारी हो, वीडियो अच्छा लगही त लाइक करहू, सब्सक्राइब करहू, अउ बेल आइकन ला जरूर दबाहू नया वीडियो देखे बर। हाँ।